चली देखी ये हमार बाछी है। अब बता दी कि हमारा बाछी के जगन्नाथवा वो कर दिले भी करत तो रहे हमरे के, लेकिन सामने हमार बाछी आ गई तब बाछिए पर पड़ गई। ओझा से देखनी हम बाछी के, ओझा से देखा के ले आइल बनी। का बोलला का फुकवावल जला तनी देखा था, देख ली लो। जवाइन बा, लोबान बा, दूरे से देखाओ ना तू, मरचा बा, हरदी बा, आ जगन्नाथवा बो के दे केस बा। ओझा कहले बा कि तनिसा बछिया के नु रुआ तनिसा काट लेम, आ रुआ तनिसा काट के वो जरा देम कि जगन्नाथवा बो के नजर गुजर जौन बा तवन उतर जाई। तो अब देखी अब जगन्नाथवा बो तो करिए दिले बिया, हमरा बाछी पर पड़ गई बिया। अब हम जातनी अपने बाछी के ओझा से जौन फुकवा के लेके आइल बनी ओकरा के देखी जातनी हम। चल रे भाई, सब देखी सब अब जराए मैं अपना बाछी के ओकरा जौन गंदा नजर बा वो नज़र से देखी जगन्नाथवा बो के जौन गलत नज़र बा वो नज़र से देखी हम अपना बाछी के अब बचावत तनी। मरचा से लो का दूना बा, जवाइन वाइन सब हेद बा, ओझा से सब फुकवा के लेके आइल बनी। 5 आली कॉले बड़े बाछी के कर देवे के, बाछी के कर दे तनी। या सब बाछी के अरे तू मत खा हो, तू मत खा ना तो तारा एथी हो जाई, तू मत खा, तू खैबू तारा फिर ओकर नज़र गुजर लाग जाई। देख ली बहुत जगन्नाथ बाबू के नज़र खराब बा, न तो जगन्नाथ बाबू के नज़र देखी कैसन हमरा गाय पर पड़ गई बिया। नज़र गुजर गाय के अपने बाछी के उतार तनी। इतना जगन्नाथ बाबू के नज़र बा, सब जगन्नाथ वो पर पड़ जाओ। मरचा जरा जी, मरचा जरा कि ओकरा तनी फूक लागो।